करते। हाँ। कर गया ना भाई बात है। अरे हरामजादे, इसा तो तू, अरे इसा तेरा बाप था। मेरा बापू? हाँ। मेरे बापू की ना पूछे, उस्ताद साहब है, अपना बापू इसा था। पहले छोटा तो कमरा होया करता, उसमें सारे सोंदे। हाँ, ले ले से तू। मेरा दादा, मेरी दादी, मैं, मेरा बाबू, मेरी माँ, अर गां। गां भी वो है। अरे, सारे एक कमरे में। हाँ। हैं, अर मेरा बाबू इसा था, अक बैठे सत्ते, हाँ। ले 5 रुपये। हाँ। आ जा भाई, इसका बर्फ ले आ। अच्छा। मैं भाग्या भाग्या जाता, फिर वापिस आंदा, अरे बेटे सत्ते, हाँ। ले 5 रुपये, हाँ। जा भैंस के बर्फ ले आ। अच्छा। मैं फिर जांदा, फिर बेटे सत्ते, हाँ। ले 5 रुपये, हाँ। और जा भैंस के बर्फ ले आ। इस बर्फ के चक्कर में 16-17 बालक हो गया जमा में। 16 रे? मन्ने तो न्यू सुनी थी 12 होंदे तेरे बाबू का तलाक हो गया था। सरपंच साहब, तलाक तो हो गया था। हैं। फिर मैं बीच को कई बार माफी भी तो मांगण गया है। अच्छा, वे चार पांच माफी आले हैं। अरे, मैं देखूं तो एसएचओ साहब, देख, भाग भाग की बात है, परमात्मा की दया तै। देख, ये 15-16, अरे मेरे देख, एक भी कोनी। ले सरपंच साहब, 5 रुपये भैंस के बर्फ तू लिया। बाकी एक बात है। रामदास घर में बैठे हैं। बताओ सत्ते, तू तो 5 रुपया बर्फ की बात करे मेरे यार। मतलब कई फेर तो सिल्ली लिया मगर हाँ। अच्छा। फिर भी कुछ नहीं। चलो रे, परमात्मा देगा। देखो मैं सिल्ली तो देना तो सरपंच साहब आपने है।